हमार गुरुजी दशरथ राठोड, वय तामेलो छ, ओन भी हमार धन्यवाद छ। का कारण का आज ये स्टेजेन लेजान हमन मेलो जको ऊ छ, एरे सारू ओन भी हमार धन्यवाद करा छा। एरे सारू कछ, काई छेनी गणिया रे तार लांबो सो पुछड़ो, पण धरतीन घालो छी वेड़ो। तू कसे को गणनायक वेणो? कोई केरे तोन सुंडेवाळो छे, कोई केरे बगर सुंडेवाळो छे। अरे कोई 5 दाड़ेरो फेकरे तो कोई 9 दाड़ेरो, कोई 11 दाड़ेरो, कोई 21 दाड़ेरो फेकरे तो। कसे सारू गणनायक छ का? हे कळेनी माया रे। ए भगवंता। का? कोई कछ तोन एक अवतारेरो, कोई कछ आठ अवतारेरो, कोई 108 नामेरो। का कछ? कोई वायार माई तोन हकारच, कोई पुराणेर माई तोन हकारच। अरे, सिद्धी बुद्धी वाळो के भी तो। ए चार वेदेम रे। ओ याडीरो खादे छा। ओ अष्टभुजा। ओ अष्टभुजावाळेन हकारणू जरूरी छ। अरे वा। का कारण का? आखाडेर मध्ये बेटी वेरी। आखाडेर मध्ये याडी बेटी वेरी छ। कोई वना हानु तो शक्ती एकच, पण ओर हजार नामेती हकारच, ओर हजारो रूप एकच याडीरो हजारो रूप छ कच। अरे वा, अरे वा। कोई 108 नाम दच, कोई सती साध्वी, भाव पलिता भवानी, भाव मोचनी आर्या दुर्गा जया, त्रिनेत्र स्थूल धरणी पिनाक धरणी चित्रा चंद्र घंटा बुद्धि अहंकारा चिंता रूपा, कोई सती कछ। कई को नामेती हकारच, कोई तळजा वागई, सखुबाई मंत्रालय, कोई इंगळा कछ, कोई वन कंकाळी कछ, वन हजारो नाम छ, पण एकच वरो रूप छ, एकच। जना कछ, याडी तारे हातेरो कारोबार। एन मर्यामा कछ। भगवान संत सेवालालेन सताई जको भी मर्यामा छ। पण मर्यामार अनेक रूप छ। का कारण कछ? जना जना जेरो ताकत बड़ो उनाड़ उनाड़ धारण कीधी। जना जना ये धरती पर पाप बड़ो, जना जना अवतार लेना, अवतार लेना। अनेक अवतार लेती जावछ। और एक लास्ट टाइम और अगर लाइन लगाड़े तो कारण बताते जाया। भगवान जतरा कळा अतरा ज्ञान आपण कन छेनी। आपणो ती ज्ञाना ज्ञानी लोक छ। अरे सारू कछ। ए सुंबानी सुंबानी। वा। भक्ती भक्ती फरक छ। आणि नमनारी भक्ती। भक्ती भक्ती फरक कशेन छ? अरे वा। एक 25 रुपया नारळ लोक 50 वडा हजार देते। माय पाणी छ काय, छ काय, खोटं मोठं छ काय। 25 रुपया नारळ 50 वडा हराना देव वळख कोनी काही, खाली पाणी सारू देव रोज मार सारू। पाणी 25 मिनिट माथे पर। खलास। अन जर पिला गिला छेड़े लगे तो मारी याडी होतच। देख रे बेटा। बेटा, आओ। ए सोमू पिला छेड़ रो रे टीको लगाड़ दे, देवेन छोड़ दे। देखो, खराब पिला लगाड़ा दे। जर पिला छेड़े लगो तो जो टीको लगाड़ छ। आज पिला रेगो तो ये थोड़ा आज 2-3-4 वर्ष वेच, 2-3-4 दाड़ रख, ये 2-3-4 महिना रख, वेच नाखा। एक 400, 500, 1000, 2000 ज्यादा आजकल सोच। भक्ती घडी नाळी वेगळी। अरे माँ बाप जिंदा रजना। अरे गुरु। वो ना 1 किलो टोपरो लान खरा तो लोई ज्यादा सी है नी बरोबर। वो चार दाड़ पछे जना मर जाओ जे के कुण टेम बाळा, जना भक्ती कुणस मळे। अरे वाह, देखो भक्ती। वो काई मर जाओ ना देखिए, पण कुण टेम बाळ रोज के देखे नी। जना मर जाओ छे। हाँ। जना मर जाओ जना छेनी। यार काय है वो? काय छेनी, काय छेनी, म्हणून थोडा आराम करा। हा, पण यार, एवढी ध्यान देन सांभळो, भक्ती वात करो छो। अरे वा, वा। कशेन? हा। जना माँ बाप अरे गुरु। जिंदा रजना 1 किलो बोटी लान खराय तो माँ बापेम लोई आए। अरे वा, जीवडा भराय वरो। भराय वरो। जना माँ बाप मर जाओ ते भाटा अन देव करन टीको लगा दे, बा लनी धरधर। बा तू काले रो कोनी, लनी बा। ए, देखे काय चपटी गिपटी भूली आईस काय छे घरेन कला। बा काले रो कोनी। बा तारो भूख हारू भाटा कने हांगे। अरे वा। हा, जिंदा रना करो येन कच भक्ती हाव कोनी। ए झुंड मुंडे नयाडी रक्त बीजे। आपणे तारे बिना भाग छेनी। आज ई वाजा वाजरो भजन बोलणे चालो तारो कारण छे। आज तूच न र समाजेम हम भजनच कोनी बोलते आणि तारो नामच कोनी लेते। आज कोई 21 दाड़ेर, 11 दाड़ेर तार नामेन धावरे छ। सवार 21 तारीखेर तारो भोज लागेवाळो छ। तेरे सारू कच, मारे गोरमाटी तारे नामेन धावच, टांडो छोड़ताणी भवरा केड़े ना यावच। मार गोरमाटी तारे नामे धावच, टांडो छोड़न पौरा गड़े नावच। ए कोई लाव नारळ, कोई लाव उदय। मारी याडी गीत गाती जावच, कोई नारळ ले जावच, कोई उदगाडी ले जावच। का समाजेम आयो हीरा। हे भगवंता, सेवालाल, कती बी र, बस ये समाजे पर दया रे। ये समाज तारे बिना कती पान हालेनी। अरे वा, तार छत्री छाया सुख शांती प्रकार रे सेवालाल। तार असो माया छ। अरे वा। जते लगा तार नाम लछ। जते लगा अपरंपार रे। पुण्याव पार जाओ, पुण्याव। और साथ साथ राजू राठोड। आपणे समाजेरो उद्धार कीधो छ। जाग जाग ये बंजारा समाजेने वाट बताये छ। आणि झुरी राजेरो न्याव लगाये, झुरी राजेरो न्याव। तारे नामे निभाया हक मारू तोले। तमन जतरा कळिये उतरा तमार मुंडा हम बोलन जायेगी। धन्यवाद। बोल सेवालाल महाराज की।